चतुर और लोभी थिला। एमितिरे से दिन सारा किछि भी काम करू नथिला, खाली गछ मूଳରେ सोई जंगल रे राजा हेबार स्वप्न देखुथिला। तार दुष्टामी जोगु जंगलर सब पशुपक्षी चिंतारे थिले। आउ केते थर जंगल राजा मध्य ताकू सतर्क करि देइछंती, किंतु दुष्ट बिलुआ सुधुरिबार नाम नेउ न थाए। दुष्ट बिलुआ सब बेले अन्य पशु मानकर आहार चोरी करि नेउथिला, आउ निरीह पशुपक्षी मानक आहार छड़े हेउथिला। गोटिए दिनर कथा, दुष्ट बिलुआ गछ मूଳରେ आराम करुथाए। सेतिकी बेले से देखिला जंगलर सब पशुपक्षी माने कुआडे जाउछंती। सेही समय रे टुनी चढ़ई से गछ डालरे बसी सजबाज हेउथाए। अरे टुनी चढ़ई, आज ये जंगलर सब पशुपक्षी कुआडे जाइछंती? टुनी चढ़ई रागी जाई कहिला, से माने कुआडे गले? तुमरो कोन हैला? अरे तुमे तो खाली खाली रागी गलो। अरे